আজি सही वर भिक्षा लगी आसी अच्छी तब पासे देव किता मते किरीटी माग बर अकुंठित चित्ते मुई करी प्रधान। हे मान गोविंद लोड़े नहीं धन रत्न किंवा राज वैभव लोड़े नहीं राज्य किंवा राज सिंहासन तेणु लोड़े मात्र रात्र कपाई अनर्घ मुकुट। पार्थ अति अयोग्य तो मागी पारिथान्तो पंच भ्रातार जीवन मागी पारिथान्तो हस्तिना कटक मागी पारिथान्तो राज्य राज्य सिंहासन मागिलु सामान्य शिरर भूषण। हाँ हाँ काली रणे निश्चय आम्रे होइबु विनाश छत्रपति अभिलाष अपूर्ण करे करिथिले जेउ द्वंद किंतु नहीं भाग्य ताहा पूर्ण करने को सही अभिलाष तेणु लोड़े मात्र शिरभूषा तब से मो शोचना नियो एई आनंद रे एई नियो आनंद रे ग्रहण करो किंतु मेलानी आहे कौरवाधिपति हिनकर्मा पंडुर नंदने तेदि राज वैभव तेदि राज सिंहासन लोड़ती मात्र क्षीरर भूषण। आरंभ करुछु भीष्म पर्व महारथी भीष्मकर सरपूजा।
আয়োধ কালিরণে নিষ্ঠুরাচিতে ভীষ্ম করিবে প্রয়োগ পঞ্চভ্রাতা ঘেনিবে মেলানি কি ঘটায়ে বিহি কেহুঁ করে করিছিলি স্নেহ আলিঙ্গন কিপরি সে করিবি বিনাশ হে নিষ্ঠুর বিধাতা এ কি তোর সৃষ্টির নিয়ম পিতামহ সাজিবে ঘাতক না গুরুপতি পাশে করিছি প্রতিজ্ঞা কালির নিষ্ঠুর চিদে ভীষ্ম করিবে প্রয়োগ পঞ্চভ্রাতা ঘেনিবে মেলানি ଆଉ এই ହେଲା ପାଣ୍ଡବଙ୍କ ମୃତ୍ୟୁର ଆୟୁଧ ପିତାମହ କିଏ ଗୁରୁପତି ଅସମୟ କିମ୍ବା ଆଗମନ ଦବ ପିତାମହ शत्रु बही भाव मने भावी कालीरणे बधिबी पांडवे किंतु ममतार आंदोलित करे ए अंतर आत्मीय विनाशे अपकीर्ति मोर जगते होइब घोषित तेणु लोड़ा नहीं राज्य किबा राज सिंहासन हाँ पितामह राज्य लगी सिना उपजिले द्वंद्व किंतु पांडव दई हस्तिना कटक कराइबी रण समाधान मुखे की कह ए बाणी जो दिन कृष्ण जाइथिले पढ़ा भिक्षा लगी सही दिन कही बिना दुधे देवी नहीं सूर्य अग्रे मेदिनी आजी किंतु आजी कहीं बही मनोभाव यह जदि थिला तब मने कहीं मिछा करुला रणसजा निरपराध सेना करिन विनाश पांडवे आमको कराइल बादी पितामह कौरवंक चिरशत्रु नुहंती पांडवे आत्मीयता तश्रुत सहोदर मम ताहाक विनाश किंबा लभिबी आनंद हे वीर श्रेष्ठ शांतनु तनय नघेनी आन भाव जिया मन मोर करे तोली सेही पंचशर भविष्यते पांडवे जदि चाहती करबाकु द्वंद्व थिले मोर करे तांक मृत्युर आयुध भीत हेब मन गोविंद चाह जदि करबाकु द्वंद्व समाधान आउ चाह जदि पांडवंक हित नाही मोहर आपत्ति निय निय देउजी तब करे पांडवंक मृत्यु आयुध ज्ञान तो मेलनी आहे पितामह परे आश्रीपाद लभ तुमे दस एमही मंडले जहा लगी मु करुथिली चिंता विधाता से बधु मते करिछि निपुत मारो मारो जामिनीर शेषे कहीं शुभे कोलाहल द्वंद्व समाधाने करिछन्ति पांडवे जय धर्मराज युधिष्ठिर जय जय धर्मराज युधिष्ठिर जय जय धर्मराज युधिष्ठिर जय पांडव जय निनादे कंपे त्रिभुवन এই তো পাণ্ডবঙ্ক জয় নিনাদে কম্পে ত্রিভুবন
ପିତାମହ ଚିନ୍ତା କାହିଁକି କୁହ ତବ କୁରୁରାଣ ନିଶି ଅବସାନେ ରଣସଜା କରନ୍ତି ପାଣ୍ଡବେ ନୀରବ ନିଷ୍ପନ୍ତ କେମ୍ପା କୌରବ ବାହିନୀ ସନ୍ଧି ପରେ ଆଉ ରଣେ କିବା ପ୍ରୟୋଜନ ସନ୍ଧି ହଁ ସନ୍ଧି ଛଳନା କରୁଛ କାହିଁ ଏ ବୀରଶ୍ରେଷ୍ଠ ଛଳନା ଏ କି ବାକ୍ୟ କୁହ କୁରୁରାଣ ମତିଶିକ କିବା ତୁମ ହୋଇଛି ବିଭ୍ରମ କହିନାও ତୁମେ আত্মা বিনাশে নবলাই মতি পাণ্ডবে দেবী হস্তিনা কটক କରିବାକୁ রণ সমাধান বাতুল হল কি পিতামহ আত্মীয় বিনাশে হই মর্মাহত বিনা যুদ্ধে কুরুপতি দেব হস্তিনা কটক মিথ্যাবাদী কহ কি পাই মিথ্যাবাদী কি হই পারে মানি দুর্যোধন তেবে তেবে কেই ঘেনি গলা মোর সেই পঞ্চবাণ পঞ্চবাণ সেই পাণ্ডবঙ্ক মূর্তির আয়োধ কাহা করে তোলি দেল আহে পিতামহ কুরুপতি কি ন জানে পিতামহ ভীষ্ম পিতামহ বারম্বার একই কুহবাণী পরিহাসন করি কুহ শান্তানু তনয়ে কাহা শিরে ছিলে অনর্গল মুকুট অনর্ঘ মুকুট জানিলি এসবু কেশব ইঙ্গিতে পিন্ধি পার্থ মোর মুকুট হরণ করিছি মৃত্যু পঞ্চায়ুদ্ধ পার্থ এ শিরভূষা পাইলা কেউঠু পার্থ পিতামহ নবুঝি কেশবঙ্ক মায়া নবুঝি কেশবঙ্ক মায়া রকিବାକୁ ପୂର୍ବ ପ୍ରତିଶୋଧି ପାର୍ଥ ଦେଇଥିଲି ଶିରଭୂଷା ମୋର কি সম্বাদ দেল গুরুপতি ফাল্গুনি ভীষ্ম ঠারু পঞ্চবাণ করিছি হরণ পঞ্চবাণ পঞ্চবাণ সহস্র কৃষ্ণাগ্ন আসিলে পাণ্ডবଙ୍କୁ ন হইবে সহায় ভীষ্ম কুরুপতি বাসে করিছি ভীষ্ম প্রতিজ্ঞা কালী রণে বধিবি মু পণ্ডুর নন্দনে চলନ୍ତୁ পাণ্ডবঙ্গ হরি কথা কহতে গুঞ্চাবি ঝরনা ধুলিরু রে নীলজ কুরুপতি মনে নাই তোর দেউজন পাণ্ডবঙ্গ লজ্জা অপমান পাণ্ডব পাইলাকে ভুলি বৃকধর বৃথা বৃকঞ্চনে নাহি প্রয়োজন কর সর্বে শ্রীকৃষ্ণ শরণ ভীষ্ম দর্পে ভয়াবৃন্দি নুহে মুখধর প্রতিরোধ করিব সে সম্বল প্রাঙ্গণে আসো আসো বর্বরাজ
ଦେଖିଲ ପାଣ୍ଡବେ, এই মহাশক্তি ମୁଁ କରୁଛି ପ୍ରୟୋଗ। ସମ୍ଭାଳ ସମ୍ଭାଳ ଏ ମହାଶକ୍ତି। केशव महाशक्ति गंगे करती प्रयोग सम्मुखे पड़े नहीं आम मुक्ति रक्षा कर ए घोर संकट चिंता तेज मनु आहे मध्यम पांडव प्रति अस्त्र करने को हेले असमर्थ काटिबी मु सुदर्शन चक्रे जाओ सुदर्शन भीष्म महाशक्ति कर खंड खंड जाओ। जाली दियो कुरुक्षेत्र ध्वंसर स्फुलिंग गुरुरानो ग्रास करू विजय केतन आज्ञार बिहाऊ अस्तरित पांडव आकाशे गुरुरानो एक ही को मुख्य तुई बाणी ते महाशक्ति पांडव विनाशे ते सब तांकु करिले छिन्न पितामह नहुआ व्यतीत यह समाधान हरे धरे मुई करुची दुर्योधन कह कि निमंते मते करिल स्मरण चरण छुईतब कही हरि समरे न धरिबे अस्त्र गतिर खंडीरा को गत जन्म दोष सारथी होइले नंदीघोष रथे किंतु पांडव सपक्ष जदि करिबे समर तेबे चिंता और आयोजन समर ऋषिकेश करिछि समर हाँ देव जो मुआस्त्र पेशी थिली ताकू चक्री करिले छिन्न केशव वाक्य कर करिछि रंजन हे रेवतीर मन कुहतु विचारी केशव पांडव यदि सहाय होइबे तेबे किंपा और रण आयोजन बिना युद्ध देवी मुई हस्तिना कटक न हो विमुख आए गुरु रण पांडवे साथे आज पेशिबे मु समन सदने लोपरिले रक्षा करी केइब कबल अरे केशव रक्षा कर पांडव को शांत हुआ भक्त वत्सल मिछे कहीं करुअछ कोप दोष अनुतापे दियो देते शास्ति मथापाती केशवता करिब ग्रहण नियम करी कहूलु तुई समर तू न धरबू अस्त्र सत्य लंघन करी किंबा जुझिलु समर जदि तुई पांडव पक्षे करिबू समर जुझिबू कौरव पक्षे कृष्ण बलराम युद्ध हे नीलांबर मिथ्या संवादे नघेनन्तु रस मिथ्या न
গঙ্গাসুত অভিযোগ মিথ্যা নুহে কেবে নগরীরে অস্ত্র আদির সমরে ভীষ্ম শক্তি কিংবা হইতেন্তা ব্যর্থ পার্থ নাই ভীষ্ম শক্তি କରିବାକୁ ବ୍ୟର୍ଥ। ହେ କାମପାଳ ପାର୍ଥ ବିରକ୍ତ ଅଜଣା ଅଛି କି ତୁମକୁ? ଅଗ୍ନି ଠାରୁ ଯେଉଁ ଅସ୍ତ୍ର ପାଇଛି ଖାଣ୍ଡବ ଦହନେ ଆଜି ସେ ଅସ୍ତ୍ରକୁ କରିଛି ପ୍ରୟୋଗ। ନା ଏହା ମିଥ୍ୟା ପ୍ରେରଣା ଜାଣେ ଏସବୁ ଚକ୍ରାନ୍ତ ତୋର। ହେ ହଳାୟୁଧ ବୁଝନ୍ତୁ କୌରବ ପକ୍ଷେ ଗୋଟି ଗୋଟି କରି କେ ଦେଖିଛନ୍ତି ଅସ୍ତ୍ର ପରେ ସମର ପ୍ରାଙ୍ଗଣେ। ଏହା ଯଦି ସତ୍ୟ ବୋଲି ହେବ ପ୍ରମାଣିତ ବଜ୍ରମୂଷଳେ ଛେଦିବ ମୋ ଶିର। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କହ କି ଦେଖିଛ ତୁମେ? ପ୍ରଭୁ କୃଷ୍ଣଙ୍କ ହସ୍ତେ ହସ୍ତ ଦେଖି ନାହିଁ ମୁଇଁ। କୁହ କୁହ ଏ ଶାନ୍ତନୁ ତନୟ ସତ୍ୟ କିମ୍ବା ଯାହା ଅଭିଯୋଗ ଦବ। ପ୍ରଥମ ଯୁଦ୍ଧ ହୋଇ ସେନାପତି କିନ୍ତୁ ଦେଖି ନାହିଁ ଚକ୍ରି ହସ୍ତେ ଅସ୍ତ୍ର। ଗଙ୍ଗେୟ ମୋର ଅସ୍ତ୍ର ଅର୍ଜୁନକୁ ନକର ପ୍ରୟୋଗ। ଦେଖିଥିବ ସୁଭଦ୍ରା ହରଣ କାଳ ନେତ୍ରେ। ତଥାପି ସମୟ କାହିଁକି ସେ ଦୋଷାରୋପ କରୁଛ କେତବେ? ସେଇ ଅପରାଧ ଆଜି ମୁଇଁ ତୋତେ ପଠାଇବି ଜମାରେ। ହେ ଶିରୋପାଳି ଅଯାତ୍ରିକ ଅପୁତ୍ରିକ ପାପୀ ଅଟେ ଭୀଷ୍ମ। ତୁମ୍ବ ହସ୍ତେ ବଦ୍ଧ ହେଲେ ସେହୁ ଲଭିବ ମୁକତି। କାହିଁ ପାଇଁ ହୀନ ଜଣେ କରୁଅଛ କୋପ? ମାନ ଗୋବିନ୍ଦ ପଣ୍ଡିତ ବିଚାରକ ତୁଇ ନିୟ ତୁଇ ମହତ ଆଶ୍ରୟ। ପାଣ୍ଡବେ କୌରବ ନୁହେଁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଦାତ ସୁତ ସହୋଦର ତବ। ପାଣ୍ଡବେ ଦେଇ ଦୁଇ ଗୋଟି ପରେ କରୁ ଏହି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସମାଧାନ। ହେ ହଳାୟୁଧ କୁହ କି ବାଣୀ ଅକାଳ ସମୟ ନ ହୋଇ ସ୍ୱାୟ ଅଣାୟୋଜନ କୋ ସମାଧାନ। ମୂର୍ଚ୍ଛ ଦିନ ଦିନ ମୂର୍ଚ୍ଛ ବୋଲି ଜାଣିଲ କି? ନା ବିନା ଯୁଦ୍ଧେ ନ ଦେବି ସୂଚକ୍ରେ ମେଦିନୀ। ଓହୋ ବିନା ଯୁଦ୍ଧେ ନ ଦେବି ସୂଚକ୍ରେ ମେଦିନୀ। କେଶବ ନ କରିବୁ ତୁଇ ରଣ ସମାଧାନ। ପାଣ୍ଡବ ରକ୍ଷଣେ ଯଦି ବଳାଇଛୁ ମତି ପଡ଼ିଲେ ପ୍ରମାଦ ତାହାକୁ ସମରେ ଅସ୍ତ୍ର ନ ଧରିପାରିବୁ ତୁଇ। ଚାଲିଲି ମୁଁ ତୀର୍ଥେ ଯୁଦ୍ଧ ଶେଷେ ଫେରିବି ଦ୍ୱାରିକା। ଆସୁଛି କାହ୍ନା। ସିନା କଲେଶର ସଜ୍ଜା କିନ୍ତୁ ଯେତେ ଦିନ ଥିବ ଭୀଷ୍ମ କୌରବ ପକ୍ଷେ ସେତେ ଦିନ ପଣ୍ଡୁ ଶଶୀ ହେବ ମେଘାଚ୍ଛନ୍ନ। ଧର୍ମରାଜ ଅତି ଅସାମାନ୍ୟ ଅଟେ ତାହାଙ୍କର ଶକ୍ତି। ସମରେ ଜିଣିବା ନୁହେଁ ମୁଁ ସମର୍ଥ। ପାଣ୍ଡବ ନିଧନ ଲାଗି ପେଶିଥିଲେ ଯେଉଁ ମହାଶକ୍ତି ତାକୁ ରାହୁ ସମକ୍ଷରେ କରିଥାନ୍ତା ଗ୍ରାସ। କିନ୍ତୁ କେଶବ ଆସି ସେ ସବୁ ହେଲା ବ୍ୟର୍ଥ। ସମରେ ଆମର ଆଉ ନାହିଁ ପରିତ୍ରାଣ। ଭୀଷ୍ମ ହସ୍ତେ ଆମ୍ଭେ ନିଶ୍ଚେ ଘେନିବା ମେଲାଣି। ଧର୍ମରାଜ କ୍ଷତ୍ରିୟ ତୁମେ ଆନ ଭାବ ନ ଘେନିର ମନେ କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ କର ଭାରତ ସମରେ। ହେ ଭାବଗ୍ରାହୀ କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଆଉ କିବା ଆଉ କାର୍ଯ୍ୟ। କୌରବ ସେନାନୀରେ ସେନାପତି ଭୀଷ୍ମ କୋଟି ରୂପ କ୍ରାନ୍ତି ନେଇ କରନ୍ତି ଭୀଷଣ ପ୍ରଚଣ୍ଡ ସମର। ଯଦ୍ୟପି ସେହୁ ରଣେ ନହେଲୁ ସକ୍ଷମ କିବା ଦୋଷ ଅଛି ଆମ କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ। ଧର୍ମରାଜ ବିଚଳିତ ନ ହୁଅନ୍ତୁ ଆଉ। କାଲି ରଣେ ଭୀଷ୍ମ ହୋଇବ ଅସ୍ତ୍ର ତ୍ୟାଗୀ। ଅସ୍ତ୍ର ତ୍ୟାଗୀ ହେ ମାୟାଧର
यह किबा होइबा संभव? हे मुरारी कुहंतु विस्तारी कि उपाय हस्तत्यागी करिबे समरे? धर्मराज काली रे श्रीखंडी को पठाइब भीष्म सम्मुख समरे। श्रीखंडी को देखी हस्तु अस्त्र तेजिबे गंगेय। सुदुग्ने सहायक प्राथ रचिबे सज्जारे। सही परे महारथी घेनिबे विश्राम। आस प्राथ समर कौशल चिंतिबा शिविरे जाई। धर्मराज श्रीखंडी को डाकी कुहंतु सकल विषय। पार्थ कुहंतु जाई आसिबाकु समीपे मोर श्रीखंडी को। शक्ति करो है परीक्षा। प्रस्तुत हो जाओ। गुरुपति एक दशा लभिल समर प्रांगणे जहाँ हस्ते शक्ति परशुराम हेले पराजित आज से वीर हेले शଯ୍याशायी तेरे क्या लगी कुरुक्षेत्र होइब विजयी पूर्वे यह जानी मुई करी नथांती द्वंद्व गुरुपति हे मानव गोविंद नजाने की लेखन के कहिब भान अपेक्षा करंतु आहे पितामह नहीं आसुअछि दल जलपान करी दग्ध जला कर निर्वापित गुरुपति जले नाई मोर प्रयोजन भगवती लील दे पार भगवती लील अपेक्षा करंतु अपेक्षा करंतु पितामह
जबी मुही भगवती निर ये पार्थ ये पार्थ देकी पारिबु मते भगवती निर এই নিও पितामह ধন্য ধন্য তুহি ধন্য ধন্য তুই পার্থ জল দেই জ্বালা করিলু নির্বাপিত হে হে মান গোবিন্দ কেশব সহায় সদা পাণ্ডবে রাজ্য দেই দোষ কর তাঙ্ক চিত पितामह बिना युद्धे न देवी सूचि अग्र न देवी बिना युद्धे न देवी सूचि अग्र न देवी হে কেশব পারি কর মতে অপুত্রিক দোষরু পারি কর মতে নিপুত্র দোষরু ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ କେଶବ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ କେଶବ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ମରଣ କାଳରେ କହୁଛି ତୁମକୁ ମରଣ କାଳରେ ମାଗୁଛି ତୁମକୁ ମାଗୁଣି ଦେଇକି ତୁମକୁ କେଶବ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ କୌରବ ପାଣ୍ଡବ ସମର ଲାଗିଛି ଦେଖୁଥିବି ମହିରାଗି ମହାଭାରତର ସମର ଶେଷରେ ଜୀବନ ହାରିବି ମୋରି ମହାଭାରତର ସମର ଶେଷରେ ମହାଭାରତର ସମର ଶେଷରେ ଜୀବନ ହାରିବି ପୁଣି হে କେଶବ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ କେଶବ ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ନହୁଅ ବ୍ୟତୀତ ମୋର ଭକ୍ତ ଅଛନ୍ତି ଯେତେ ଜଣ ସର୍ବେ ଧର୍ମପୁତ୍ର ଅଟନ୍ତି ତୁମର ମୋର ଭକ୍ତି ଭରେ ସେ ହେବ ପ୍ରଣିର୍ବାଦ ସେ ତୁମର ଅଟେ ଯେ ଶିଷ୍ୟ ମକର ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ଅଟେ ଯେ ଦଶମୀ ଭୀଷ୍ମ ଦଶମୀ ନାମେ ହୋଇବ ନାମିତ ଭୀଷ୍ମ ନାମ ଯେଉଁ ଉଚ୍ଚାରିବ ଶ୍ରାଦ୍ଧେ ପ୍ରୟୋଗ ପିଣ୍ଡ ଦାନ ହେବ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି হে কেশব হে কেশব তব আশীর্বাদে লাভিলি সকাল ভীষ্ম ভীষ্ম ইচ্ছা মৃত্যু তব যাহা ইচ্ছা হেউ তা প্রাপ্তি রণ শেষ যায় করে আশীর্বাদ সমরে তু হুল বিজয়ী
दान वृथा एवं प्रतिज्ञा मोहर भीष्म सम महारथी जबे हेले शଯ୍याशायी तेरे तुरुताट आउ क्या होइब विजयी ध्वंस कल्पना केवल होइब वास्तव ए नुहे विश्वास। गुरुपति एकेबारे शुणे कन्ने कौरव विजय जदि असंभव कुरुपति कुरुसेना जुझे कि वीर दर्पणे भीष्म बिनु पराजित नहेब पुरुषाट भीष्म साला द्रोणाचार्य कहब पूरण धन्य तुम्हें सेनापदे बरिली तुमको काली कौरव बाहिनी चलाइब तुम्हें कुरुपति साधारण करिमु ता ग्रहण शुण कुरुपति उपस्थित जोधाबुंद कौरव थाटर ब्राह्मण नंदन मुई करुची प्रतिज्ञा कौसी राजसभा तले बलाति बिहन करी कौरव उड़े धन्य धन्य द्रोणाचार्य धन्य तुमर अचल प्रतिज्ञा। शुण सखा शुण दुशासन शुण मातुल शत्रुर यदि सर्वे कौरव कल्याण तेरे ऐरी ध्वंसे हुआ अग्रसर। सुनीलता दुर्योधन जहाँ जहाँ कही गले महामहारथी एकथा केवे नुहई अन्यथा निश्चय पंडु सुदे बोधिबे आजिर समरे। जो दिन पंचघात घेनिबे मेलानी से दिन दुर्योधन सगौरवे गाई गीत निनादित करिब धरणी। हाँ हाँ निनादित करिब धरणी। सागर आसर सागर हेब महाबालुक कुलिया पल्लव हेब पल्लकित रेंद पुत्र दुर्योधन चलिब निश्चय चलिब। चक्रांत दौड़ो एक बदे माँ माँ गुरु घाटो अन्य बदे जुटिब मात्र मुकर वृकधर हीन सम न भावु तु भरद्वाज सुते करे धनु जगत के नोइब समर्थ वीरता न करो धर्मराज ज्ञानादर्श गजा गजा करिब मोई कुरुदंड निर्बल। शांत हुआ वृकधर तुम्हें ऐरी ध्वंस लगी रोड़ा रणर कौशल पारिब कि गोल युद्ध तुम्हें लोड़ा नहीं रणर कौशल ज्ञानादर्श अय धर्मराज दुर्योधन संगे कुरुदंड करिबी किंतु द्रोणाचार्य नहिब सक्षम फाल्गुनी वीर होई का पुरुष सब कहुए की वाक्य
ফাল্গুনী বিনয় কাপুরুষ কবচ এক বাক্য লজ্জা নাই তোমার মুখে কবচ বাড়ু হারমুন সে যজ্ঞঘাত নকর ভর্সনা করে ধরি বিজয় গান্ডিব রখিবি অক্ষয় কীর্তি ক্ষত্রিয় ইতিহাসে জাগরে গান্ডিব প্রমোদ বিক্রম করে ধরা এই পৃষ্ঠে কৌরবাধিপতি জয় জীব তব কিরতি নিশান চূর্ণ হবে তব মত গর্ব অহমিকা ভাবিয়াছ মনে মহারথীଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ ଲଢ଼ାଇବ ପାଣ୍ଡୁସୁତ ଧରଣୀ ବଜ୍ରରେ ତାହା ନ ହୋଇବ ସମ୍ଭବ ସିଂହ ସଙ୍ଗେ ଶିବ କେବେ କରିଲେ ସମର ବଞ୍ଚିତ ହେବ କିମ୍ବା ସିଂହର ଆଘାତ ଜାଗ ଜାଗି ଉଠ ସିଂହର ଚାବକ कौरव रक्त रंजित कराई दिया तब क्षत्रि परिचय बंधुसुदे मीठे गई जाएगी तो गई मुखरित करो समर कांगण सब हस्ती संगे कर समर मृत्यु तम देले डाकरा द्रोणाचार्य हते कहीं न उद्धार शेष सज्जा बाजिब आज कुरुक्षेत्र हाँ कुरुक्षेत्र एक ही दृश्य देखिली मु नेत्रे आज सबरे पांडव बाहिनी हेले पराजित शकुनी सप्रतिभा होइबनी भर शकुनी वंश को करू निर्मूल निष्ठा प्रतिशोध मातुलो केउ कथा मने भावी कर अटहास्य देखी पराजय आज समय पांडव फुल्लकित हुए अंतर नीलज पांडवे भावी समकक्ष वीर नहांती धरे मृत्युंजय कराई समाधि कौरवे भावी बसब हस्तिनारे राजछत्र तले किंतु विपरीत कराई नियति मातुलो पूर्व मातंड उहिले पश्चिमे सरला परे पद्म हेले प्रस्फुटित ओमा अंधकारे शशि हेले देखा तथापि पांडुसुते बसिबाकु देवी नहीं हस्तिनार राज सिंहासने हस्तिनार राज सिंहासने राजा सिंहासन सत की जीवित रही सत भेद बसबे हस्तिना कटके बंदेबे औषध्य तो भाभी असो कपट स्थित शकुनी वंश निर्मूल
সকলে বলতে অনহারে করে যদি নিশ্চয় নেবে সকলে প্রতিশোধ সূর্য থানো যাকে তো ভাগবত উচিতে সেই সকলে ধরে দেব হরা হরা বিষ সূর্য থানো জ্বলিব নিশ্চয় জ্বলিব ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଭୁଲିଗଲ କି ଅଭାଗିନୀ କଥା କିଏ ତୁମେ ଅତି ଅଭାଗିନୀ ମୁହିଁ ରୋହିଣୀ ମୋ ନାମ ରୋହିଣୀ କି ଲାଗି ହେଉଛ ବ୍ୟତୀତ ପ୍ରଭୁ ସ୍ୱାମୀ ସୁଖର ହୋଇଛି ବଞ୍ଚିତ ହେ ଅନାଥର ନାଥ ଫେରାଇ ଦିଅ ସ୍ୱାମୀକୁ ମୋହର ସ୍ୱାମୀ କିଏ ତୁମ ସ୍ୱାମୀ ମାୟାଧର କାହିଁ ନିଜେ କରୁଛ ଛଳନା କିବା ଅଜଣା ତୁମକୁ ଅଭିମନ୍ୟୁ ଅଟେ ତାଙ୍କ ନାମ ଅଭିମନ୍ୟୁ ହଁ ହଁ ପ୍ରଭୁ ସ୍ୱାମୀ ମୋର ଥିଲେ ନିଶାନାଥ ଗର୍ଗଶ୍ୟାମେ ସୁଭଦ୍ରା ଗର୍ଭରେ ଲଭିଲେ ସେ ଜନ୍ମ ହେ ଦୟାମୟ କହିଥିଲ ମୋତେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲେ 14 ବର୍ଷ ଫେରାଇ ଦେବ ପତିଙ୍କୁ ମୋହର ଆଜି ତା ହୋଇଅଛି ପୂର୍ଣ୍ଣ ରୋହିଣୀ ନହୁଅ ବ୍ୟତୀତ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ପାଇବ ସ୍ୱାମୀକୁ ତୁମର ହେ ଦୟାମୟ ଅଭିମନ୍ୟୁ ଗର୍ଗ శాపେ ମର୍ତ୍ତେ ଲଭିଛି ଜନ୍ମ କାଲି ରଣେ ନହେଲେ ବିନାଶ ଜଗତେ ବଧିବାକୁ ନହିବେ ସାମର୍ଥ୍ୟ ସମ୍ମୁଖରୁ ନ ବଞ୍ଚିବି ମୁହିଁ ନା ନିଶ୍ଚୟ ଅଭିମନ୍ୟୁ ହୋଇବ ନିହତ କିନ୍ତୁ ତାହା କିପରି ହୋଇବ ସଫଳ ପାର୍ଥ ଥିଲେ ଅଭିମନ୍ୟୁ ପାଶେ ନହେବ ବିନାଶ ନା ନା କରି ମାୟା କୁହୁଳିକା ସୃଷ୍ଟି ଘେନିଯିବି ଅର୍ଜୁନକୁ ସାଥେ ସଖା ପରି ମୁହିଁ ବିଷମ ସଙ୍କଟେ ନ ପାଉଛି ଉପଯୁକ୍ତ ପଥ ଦାନବ କବଳ କରି ଦେବେନ୍ଦ୍ର ବାସବ ସ୍ମରଣ କରନ୍ତି ମୋତେ ବାରମ୍ବାର କିପରି କରିବି ଉଦ୍ଧାର ସଖା ବାସବ ପରି ଦାନବ କବଳେ କରନ୍ତି ଆହ୍ୱାନ ରକ୍ଷା କର ବର୍ଷ ବିପଦେ ସହାୟ ହୋଇବା ଉଚିତ ସଖା ତଥାପି ମୋର ବିନୁ ସର୍ବେ ପଡ଼ିବେ ପ୍ରମାଦ ଅତି ଦର୍ପେ ଯୁଜିବେ କୌରବ ବାହିନୀ ପାର୍ଥ ନହୁଅ ବ୍ୟତୀତ ପାଣ୍ଡବ ମାନେ ଏକ ଯୋଦ୍ଧା ଦ୍ରୁପଦର କରେ ଥିଲେ ଗଦା ନାହିଁ ରଣ ଭୟ ନା ସଖା ନ ପାରିବ ସହି ଏହା କେବେ ଧନଞ୍ଜୟ ନାରସ ଦଂଶନେ ଘୁଞ୍ଚାଇ ଅରାତି ଛୁଟାଇବ ଦେବଲୋକେ ଶାନ୍ତିର ପ୍ଲାବନ ହେ କେଶବ ଯାତ୍ରା ପଥେ ହୁଅନ୍ତୁ ସହାୟ ଉତ୍ତରା ଅଭିମନ୍ୟୁ ବୀର ବେଶ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ଉତ୍ତରା ଅଭିମନ୍ୟୁ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ବନ୍ଧୁକ ଉତ୍ତରା ଅଭିମନ୍ୟୁ ବୀର ବେଶ ଅଭିମନ୍ୟୁ
ଉତ୍ତର ଅଭିମନ୍ୟୁ। बस गुंथिमाला जहाँ को पूछे सदा भक्ति बारे मुई किए सही आराध्य देवता आराध्य देवता हाँ आराध्य देवता देवकी परिचय मते परिचय हाँ परिचय अर्जुन नंदन सेऊ श्रीकृष्ण भाग्ने विराट तनयार अटंती बल्लभ नुहे कि अभिमन्यु नाम जाने ना मु ताहा जाने ना आश्चर्य जहाँ अर्चन रे सदा तम मती जान ना कि नाम जानिबारे नहीं प्रयोजन मानस पटे से रूप रखी मु आंटी से रूप धरी करे बात मानस पटरे सिना अंकित से रूप किंतु वास्तव रूप कि पारिब देखाई देखा जदि निज प्रतिबिंब चाहती मो देव पाइबे से देखी निजे प्रतिबिंब दर्पण सम्मुखे उत्तरा दिए बड़े लंबाई से माला जाने वीर तुम्हें किंतु उत्तरा नुहे कि क्षत्रिय नंदिनी भाभी आस जो दिन नदी हाटे करथिले माला चोरी आज होउची सेही दिन चोरी हाँ चोरी पूर्व किति भूली आस मनु जो माला आनीथिली देव पूजा लगी करनथिला से माला चोरी ताहाकु कि चोरी बोली कहब जगत अजनारे देउ हरे पर द्रव्य चोर बिनु साधु कहब जगत चोर बोली जदि धरिथिल मते नदेल कहीं समुचित दंड हाँ सेही अपराधे तुम घरे मो घर होइची बंधन या ठारू दिले आउ अन्य दंड उत्तरा अविस्मरणीय सदा एक अतीतर स्मृति केउ एक मधुर लगने होइची मिलन बहुतला बसंत समीर विकसित हेउतला पुष्प मधुपुरे मधुर गुंजन पुरुटाने गाउथिले पिक देखी तब मुखे हासरिका पुलकित होउथिला मो प्राण स्वयने सपने जागरणे न पारिली भूली आलोडन सृष्टि कला सदा मो अंतरे हाँ अलिवा से श्रुति जीवने आसिब केते जे बसंत नयन कल तुमर मन कल चोरी न पारिली भूली मु तुमको बाजू उठे घन घन रणतुरी नाद एबे सजाई दियो रूप से वीर अवश्य मते और ध्वंस दिवे रणांगने काहे की सामरे तुम्हें बड़ाउ जमती नांति मो पिता नांति मातुर जाई चंती नारायणी सेना संगे करिबा रण पाई ए सुजोग द्रोणाचार्य साजिजंते चक्रव्यूह समर प्रांगणे पिता बिनु न जानते व्यूह मर्म कहे किंतु अति मत जना आज रणे होई सेनापते भेदी विष व्यूह जेउ रणे लक्ष्य लक्ष्य राशि महाराजी अस्त्र करंती चालना अस्त्रे अस्त्रे बाजी उठे वज्रपात सम ना ना दूजी बसे रणे पिंडु प्राण जीव मर तेजी न कुह तुम्हें निष्ठुर वाणी उत्तर न हुओ वर्षित तुम्हें आग प्राण प्रिया जार पिता फाल्गुनी मातुर केशव सर्व हेले रण बादे न हईबे सक्षम न करी विलम्ब
ସଜାଇ ଦିଅ ଗୋ ମତେ ବୀର ବସେ। ନା ହୁଅ ବାତୁଳ ରଣ ଆଶା ତେଜ ତବ ମନୁ ତୁମେ ଦୀପ୍ତିମୟ ଭାନୁ ମମନ ଆକାଶେ ତବ ବିନୁ ଘଟିବ ତିମିର ତଥାପି ବି ନ ପଠାଇ ପାରିବି ମୁଁ ରଣେ। ଉତ୍ତର ପାଣ୍ଡବ କୌରବ ମଧ୍ୟ ହଉଛି ସମ୍ମର। ଏହା ଏକ ପରୀକ୍ଷାର ସ୍ଥଳ। ଯଦି ହୁଏ ଆମ ପରାଜୟ ଆତ୍ମଘାତୀ ସମକିବା ନହିବ ତୁମେ। ଲାଗି ନାହିଁ ମୋ ସୋଚନା ସାମଗ୍ରୀ ହେବାକୁ ମମ ନାହିଁ ଅଭିଳାଷ ଲୋଳେ ମାତ୍ର ତୁମ ପାଦ ତଳେ ଥିଲେ ତବ ବାହୁ ଛାୟା ତଳେ ପୂର୍ଣ୍ଣ କୁଟୀରରେ ହେବ ଶାନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ। ଉତ୍ତର ତୁମେ ପରା କ୍ଷତ୍ରିୟ ନନ୍ଦିନୀ ଭୁଲି ଗଲ କିବା କ୍ଷତ୍ରିୟ ଧର୍ମ। ବୀରର ସନ୍ତାନ ହୋଇ ପ୍ରାଣ ଭୟ ଲୁଚିଲେ ମୁଁ ନାରୀର ଅଞ୍ଚଳେ କିବା କ୍ଷୟ ପାଇବି ଜଗତେ। ଉତ୍ତର ରଣ ଯିବା ପାଇଁ ମତେ ନ କର ବାରଣ। ନନ୍ଦିନୀ ମୁହିଁ ଜାଣିଅଛି କ୍ଷତ୍ରିୟର ଧର୍ମ କିନ୍ତୁ ନ ପଠାଇ ପାରିବି ମୁଁ ରଣ। ଉତ୍ତର କ୍ଷତ୍ରିୟ ନନ୍ଦିନୀ ତୁମେ କ୍ଷତ୍ରିୟ ବଲବୀ ରଣେ ଭୟ କିମ୍ବା ତୁମେ ବୀର ତବ ଜାଗେ ତବ ଦେହେ ବୀର ରକ୍ତ କିନ୍ତୁ ଉତ୍ତର ନୁହେଁ କି କ୍ଷତ୍ରିୟ ତ ନାହିଁ। ମିନତି ମିନତି ହଁ ମିନତି ସମରେ ଯିବା ପାଇଁ ବୀରାଙ୍ଗନା ମେତେ ନବ କି ସଙ୍ଗତେ। ଉତ୍ତର ଅବଳ ତୁମେ ରଣ ଯୁଦ୍ଧିବାକୁ ନଇବ ସମର୍ଥ। କାହିଁକି ଉତ୍ତର ନୁହେଁ କି କ୍ଷତ୍ରିୟ ତ ନାହିଁ। ଜାଣେ ମୁଁ ତାହା ତଥାପି ରଣ ଯିବା ପାଇଁ ନ ବଳା ମତେ ନ କରି ବିଳମ୍ବ ସଜାଇ ଦିଅ ଘରୁ ପଶି ବୀର ବେଶ ମତେ। ସିନ୍ଦୁର ଟୋପାମୁ ଦେବୀ ସଜାଇବି ମୋହି ମୋହ ରସ୍ୱାମୀ। ଉତ୍ତର ଆନ ଭାବ ନ ଘେରି ନ ମନେ ଆନନ୍ଦ ଅନ୍ତରେ ଦିଅ ଗୋ ବିଦାୟ ଯିବାକୁ ସମ୍ମରେ। ସ୍ୱାମୀ ବିଭୁପାଦ ଜଣାଇ ପ୍ରଣତି ଆନନ୍ଦ ଅନ୍ତରେ ମୁହିଁ ଦେଉଛି ବିଦାୟ। ବିଜୟୀ ହୋଇ ରଖ ବଂଶର ଗୌରବ ବସିଥିବି ତବ ପଥ ଚାହିଁ ଫେରିଲେ ସମରେ ପଦେ ଆର୍ଘ୍ୟ ଦେଇ ନେବି ମୁଁ ପାଖରେ। ବିଦାୟ ସ୍ୱାମୀ।
गल चले साथी तुम्हें भूलिबनी साथी तुम्हें भूलिबनी मेरी बाकी करी जदी गल चले मेरी बाकी करी जदी गल चले भूलिबनी साथी तुम्हें भूलिबनी শুনিয়াছ সর্বে ফাল্গুনী তন্ময় নাম অভিমন্যু হই সেনাপতি করিব সমর সামান্য বালক মাত্র ভুলি নাহি বাল্য চপলতা অস্থিতর বুঝিବାକୁ শক্তি নাই তার যুদ্ধ বলি জানি নাহি কিছু গুরুপতি যুদ্ধ বলি কিছু জানি নাই মুই দেখি রণসজ্জ মনে তার উপজীব খেদ মনে তার উপজীব ভয় পাইব প্রাণ ভয়ে সমর প্রাঙ্গণ আশা করবে বীর দর্পে কৌরব বাহিনীর জয় পদক অভিমন্যু নুহে বীরুকা পুরুষ প্রাণ ভয়ে পুষ্প ভঙ্গ নদবা সমর প্রাঙ্গণে মহারথী পর তুমে বোলা জগতে দিয় তব শক্তির পরীক্ষা মহারথী দ্ରୋଣ ବାଳକ ସାଙ୍ଗେ କରିବେ ସମର କି ବୋଲିବେ ଜଗତ ତାହାକୁ ଜାଣିଲି ମୁଁ ନୁହେଁ ତୁମ ବୀର ବେରୁକା ପୁରୁଷ ବାଳକ विजय कहीं देखाऊ तू वीर पतु सिंधु राज हत्या तू होई निधन वीरत्वर परिचय नुहे पंच विनिमय देश परिचय अस्त्र चालन रे प्रस्तुत हो जाओ
କହିଲେ ସଫଳତା କାହିଁ ପାଇଁ ଲମ୍ପ ଦଉ ସମର ପ୍ରାଙ୍ଗଣେ ଯାଅ ଫେରିଯାଅ ସମର କ୍ଷେତ୍ରରୁ କା ପୁରୁଷ ଯୁଦ୍ଧ ବଏ ଖୁଆଇବାଣି ଯଦି ନାହିଁ ତୁମ ଦେ ବୀର ରକ୍ତ କି ନିମନ୍ତେ ଆସିଛ ସମର ପ୍ରାଙ୍ଗଣେ ରେ ନିର୍ଲଜ ବାଳକ ଛୋଟ ମୁଖ କହୁ ବଡ ବଡ କଥା ଅସହ ଲାଗେ ତୋର ଏହି ବାଣୀ କାହିଁକି ନିସ୍ତାର ଆଜି କର୍ଣ୍ଣ ସମ୍ମୁଖରୁ ବେଶ ବେଶ ଘୋର ପ୍ରସ୍ତୁତ ମୋ ମାତାର ବଣେ କେଉଁ ଅସ୍ତ୍ର ଧରିଥିଲ ମୋ ବାଚ୍ଚାର ବସ୍ତ୍ର ତୁଇ ପରା କଣ କହି କୌରବ ଛାଟର ପିତାଙ୍କର ନାଇଁ ଆଦର୍ଶ ମରଣ ତୋର ନଚେତ୍ ତୋତେ କରନ୍ତି ବିନାଶ क्षमा देले बे जय जय धर्म सेवक जय धन्य धन्य तो सुसुई बता कवि प्रदा करू गर्व जनना कृपा कर्य राष्ट्र बड़ा विजय वृथा वाक्य विनिमय नाय कार्य जदि अच्छी वीर रणाग्रेश्वर आसिरसु अश्वस्तमा संगे करिबु समर बंचिबाकु किमा नाही तोर आशा अश्वस्तमा हस्ते तोर होइब निधन वीर अश्वस्तमा वीर जति तम दियाई शक्तिर परीक्षा अभिमन्यु पासे
ସାମ୍ରାଜ୍ୟ 14 ବର୍ଷର ଶିଶୁ ଅର୍ଜୁନ ରନ୍ଧନ ମହାମହାରଥୀ ରଣକ୍ଷେତ୍ରେ କଲା ପରାଜିତ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଆଚାର୍ଯ୍ୟ ବିମୁଖ ମିଳି ସପ୍ତରଥୀ ଗୋଳ ଯୁଦ୍ଧେ ବିନାଶ ତାହାକୁ। ଆଶା ଗୁରୁପତି ଆଜି ରଣେ ପାର୍ଥ ସୁତ କରିବ ବିନାଶ।
ସପ୍ତର ନିଭୃତ ଅସ୍ତ୍ରହୀନ ମୁଇଁ ଦିଅ ଖଣ୍ଡେ ମାତ୍ର ଅସ୍ତ୍ର କରିବି ସମର। ଆଚ୍ଛା ନଦେଲେ ନଦୀ ଅସ୍ତ୍ର ପାଇଛି ମୁଁ ଏକ ଭଗ୍ନରଥ ଚକ୍ର, ଏଇ ଚକ୍ରେ କରିବି ସମର।
ରକ୍ତ ରେତି ବେଡ଼ି କରନ୍ତି ଅନେକ କର ରକ୍ଷା କର ପୁତ୍ରକୁ ତୁମର ହେ ମଧ୍ୟମ ତାତ ତୁମ ଗଦା ହେଲା କିମ୍ବା ଶକ୍ତିହୀନ ହେ ମାତୃ କେଶବ ରକ୍ଷା କର ମାତା କରିଥିଲି କଣ ତୁମ ମୁକଳିତ କେଶ ବାନ୍ଧିବାକୁ ହେଲେ ନ କରିଲି ପାରି ରକ୍ଷା କ୍ଷମା କର ହେ ଅଧ୍ୟମ ପୁତ୍ରେ କହିଥିଲ ରଣେ ହେଲେ ଜୟ ପାଦେ ଅର୍ଘ୍ୟ ଦେଇ ପାଛଟି ତୁ ନେବୁ କିନ୍ତୁ ବି ହେଲା ବାମ ଆସିଥିଲେ ସମର ପ୍ରାଙ୍ଗଣେ ପୋଛିବାକୁ ତୋର ସୀମନ୍ତ ସିନ୍ଦୁର ଉତ୍ତରା ବିଦାୟ संसार मोर मन भोगिबाकु संसार मोर मन जनु अछि विपद बिना मरण आखिरे उतरा स्वामी मोर जाइछन्ति सम्मुख संग्रामे नंदे उठिले किंबा सम्मुख संग्राम अभिकुमार କରିଛନ୍ତି ହତ बाबा तुम गदा घाटे परा कंपे धरणी नपी लागी तब ताहा ମୁଇଁ ତମର ପ୍ରାଙ୍ଗଣେ ଯାହା ଥିଲା ଭାଗ୍ୟେ ଘଟିଲା ଅବେଶ କର ତୁମେ ସୁଖର ସମରଣ चलना तब साथे अभिमोर जाइथिला रणे विनाश होइला रणे पैरी चक्रांते किंबा मूल्य गदा भार धरी अछ तमे किबा मूल्य अछि से गदार ठीक ठीक तुम वीरत्व गारिमा पंचाली नथिला उपाय जदि हेलो निरुपाय
तेबे काहे काहे बही अछ गदा भार स्कंदे किबा मूल्य अछि से गदार तुम अस्त्र परा प्रकम्पित हुए एई धरा नथिला कि तब करे ताहा रक्षा करने को पुत्र को तुमर एक वाक्य कर उच्चारण समर प्रांगणे जदि हेल निरुपाय तेबे किबा मूल्य अछि से विरुद्धे तुम्हें परा त्रयोयोगी भविष्यत ग्रंथ घटब कि जहा ताहा समरे न पारिल जानी रक्षा करि पारिलनी पुत्र को तुमर राज्य सेनी विधाता लिखन विजय बाबू नायान शक्ति तुम्हें परा जाइथिल रणे विनाश होइला रणे पैरी चक्रांते रक्षा करि पारिल नाही पुत्र को तुमर राज्य सेनी निरुपाय हस्त समय आज समर प्रांगणे निरुपाय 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 जानिली सर्वे भीरुका पुरुष सव्यसाची एका योद्धा वीर थिले सेई थिले रे अभिर की होई थांता मृत्यु अभि पुत्र मोर प्रतिशोध नेबार लगी गलु तु हिरणे आउ न फेरिलु आउ ए अभागिनी माँ केउ परि काटिब जीवन अभि धर्मराज शुणी मुही कर्णे कौरवे रचिले चक्रांत समर प्रांगण किंतु किए कौशल भेटिला भी हाँ पार्थ विभु भेदिबा को रहिलु सक्षम समर्थ होइला का पांडव रमणी वीर अभिमन्यु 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 होइछे समर्थ नहीं हाली समर्थ कुआ बुकदर मीत सत्य रखी अन्याय संग्राम अभिभू कर निहत
किबा पार्श्वे अनुग्रह तब कि कारण हेउच व्यतीत सत्यरथी अन्याय संग्राम रे अभिकुमर करिसंति निहत अभिमन्यु निहत सखा धैर्य हरा न होई समर काल रे पुत्र ऐरी बधि नियो प्रतिशोध पुत्र ऐरी मोर पुत्र ऐरी किए कौरव छातर तुम पुत्र ऐरी जयद्रथ जयद्रथ पुत्र ऐरी मोर सखी रखी अनंत आकाश सखी रखी दश दिग पाल करुछि प्रतिज्ञा न बदले जयद्रथ काली सूर्यास्त पूर्वरु अनल शरीर मध्य विसर्जन आस धनंजय आस धनंजय कधि सिंधु राजे पुत्र शोक जड़ा कर निष्पापित विशेष घोषणा गोटे सीन पर आम नाटक समाप्त करुचु जदि किसी भूल था ताले क्षमा देबे मार कुलारो तू चल गाला साधवा मखार सिंदूर लिखिया मार कुलारो तू चल गाला साधवा मखार सिंदूर लिखिया भैरवी लगिला निया बरसिला हसुला कपिला हसुला कपिला चौदी सोही जय
आम शेष करुछु आज नाटक। रघुपति राघव राजा